जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल में, साक्षी सीजी ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो, उम्मीद करथों सब बढ़िया हो। तो अभी मैं हूँ संतोषी मन के घर। ये देखो पीछे में संतोषी की कारीगरी और ऊपर से भी दिखात ना, देखो ये स्पेशल सब चीज यही बना है ना। ये देखो ये झूमर का हल्का सा दिखात है और इधर ये सब ऊपर ऊपर दिखाना चाहिए, ऊपर ये सब ओकरे। इधर एकर घर काफी अच्छा लगथे मोर आए में। पहले अभी डीजे चलिस हे, अत्ती नाचे हन, तेकर बाद ब्लॉगिंग करत हन। तो चलो आज ब्लॉग में बने रहो। आए ती देखो पूरी आदत है। आए ती, अति ऊपर है, देखो दे, अति अति बुगलू है। ए, ए देखो, जय जोहार संगवारी बोल दे तो। बोल दे। नहीं बाबू, मत रोना, मत रोना, तू मत रोना। रोएगा नहीं, बोल दे। ए दे। गपलू। ओए। रोए दीदी ज्यादा माँ। तो संगवारी हो, चलो ब्लॉग में बने रहो। वो सब कोई जात हे। ये हर हे, ये हर हे, ये हर हे। सबके सब। एक झन गैंग। चलो तो आगे। तो हमन फाइनली आ चुके हन बाजार में। अब अंदर घुसत हन। चलो जाबे। ये कति लगे कुछ कुछ बरबट्टी। अब ये देखो पूरा हमर गांव के मार्केट है, जबड़ मार्केट रथे संगवारी हो। आगे वीडियो में बने रहा। देख कत्ता बड़े बड़े करेला है रे संतोषी, करेला ला। ता देख तो, ऐसी भिंडी है संगवारी हो। चलो। मुलायम के ले ले। ठीक है, लेबे? चल, ले ले। तो संतोषी लेथे बरबट्टी। देखो, अब चला बताई हमन के क्या भिंडी। सब है, सब है। हाँ। तो हमन लेथन भिंडी, ये देखो। और सबके साथ छाटा ले, वो तो मोरो ले ले। हाय, हेलो बोल, सब संगवारी मन। नहीं बोला का दे। ये मन नहीं अच्छा पे, तू मैं छाटो। तो झोला धर धरिस। तहूँ लेथस का ई मेर के? ए मुस्कान। हाँ। लेथस। पकड़ थैला मा। पियात हे। संतोषी भाजी लेथे। ये देखो संतोषी एती में है। और ये देख, तुमन कति कति भागता दिन भर। और वो भैया रे लाइन में। तहूँ ले ले, तहूँ ले ले। आधा किलो ले। चलो तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। ये देखो। हाँ तो ये दे संतोषी हे दोड़का ले आहे भाई। ये देखो संतोषी ला दोड़का लेवत हे, इहू मन रिंगी चिंगी मन लेवत नहीं कछु। तुम लोग दोड़का लेबे? हाँ, तो चलो अब आगे चलथन, ये दोड़का ओड़का ले संतोषी मन हा। आगे चलो सब्जी भाजी लेहे ला। तुमन एतना कन सामान खरीदे हवे, कुछ कुछ खरीदबे का रे? चार पांच ठो सब्जी खरीद डाले हस। करेला, ए देख करेला मत पूछ भैया, दोती के करेला पूछ दे। मत पूछ, कहा था अच्छा नहीं है भाई। सरहा गलहा करेला ला हमन नहीं लेबो। चला। आना रे, कति रुक गेस। जोंधरी लेबे? जोंधरी। I mean, Santoshi ह लेथे, मैं बस बैठे हैं, सब कुछ खड़े। पूरा जोंधरी लेवा गे, चलो। हाँ रे, सब ला छील छील के देखा था, तो बेचारा कल घाटा नहीं होही रे। तो लेना है तो छील छील के देखबे। नहीं, लेना है तो छील छील के। का रे? हाँ, भुट्टा है, भुट्टा है, भुट्टा है। अरे बीज। प्योर छत्तीसगढ़ी का रे। हाँ, प्योर छत्तीसगढ़ी। और पता नहीं। मोर मत देखा के। ऊपर से करते तो एकदम क्लियर आतिस है ना। कैमरा थोड़ा इग्नोर करूँ ना, काहे के बहुत डस्ट है, तो ना उतना सुनाई नहीं दे, गर्मी लगत बहुत ज्यादा। हमर क्लासमेट लालमणि। क्लासमेट। हमन के क्लासमेट। और ये अभी बेचत हे सब्जी भाजी, पार्ट टाइम जॉब करत हे लालमणि हा। कुंदरू ले डरिस, उहू मेर लिस हे, इहू मेर लिस हे। कोचई भी रथस का रे, कुंदरू भी रथस। हमन आप मन ला कपड़ा कति घुमाथन हमर गांव के मार्केट के। ये देखो, ये हरे, ये मन सब कोई आहे और पूरा ओ साइड में सब्जी हवय, लेकिन वो साइड बहुत भीड़ रहिस हे, एकर वजह से नहीं दिखाए हम। और तो कहाँ नहीं आते आते। नहीं जाना तो फिर भी नहीं जाना तो कहा, ये साइड देखो, कपड़ा वपड़ा लगे हे। चलो अब आगे आगे। हाँ, अपन गांव के मार्केट से बाहर निकलत हन गुपचुप चाट खाए बर। तो चलो, जलेबी। चल। तो संगवारी हो, देखो, अभी मैं गाड़ी आया हूँ, सामान। एदी देख ना साक्षी। एमे अच्छा आथे। हाँ। तो संगवारी हो, कोन कोन ला गुपचुप खाना हे, आ सकता हो हमन के गांव के मार्केट। खुद तो खाथे, मोला इनवाइट नहीं करत हे। आ जाए, बनाथे। कुछ तो बोल, अब लेन बोल अब। बहुत टेस्टी हे कहाथे, कुछ नहीं बोल सका। गुपचुप वाले। अरे। भैया, इधर देखना। कुछ कमेंट। जी भाई, देख, ऐसे साक्षी मन नहीं खवात हस ते हा। मैं नहीं खाऊँ। ना खाऊँ तो खा। खा, खा, तब मैं खात हूँ। पकड़ के था ना। खाना। नीचे ले ले, नीचे ले। गुपचुप के पानी ला ऐसे पिए। अबे, ऐसी कुछ तो बोल। बोल ना रे। मैं ना खाऊं। अब कुछ लास्ट में। रुक। बैठ ना, आगे से मैं नहीं आऊँ। ठीक है, फाइनली हमन गुपचुप खा चुके हैं। अब घर जाबो तो व्लॉग में बने रहो कंटिन्यू। अत्ती मिठाई तो गुपचुप है, तुमन एक बार ट्राई करा, ठीक है? के दुकान में तो बनत हे अभी। पिन जो है पैक करवा डाले हैं। अब ये मन लेथे समोसा, ये जगह देखो, ये दे। तो संगवारी हो, देखा मोर गुलगुला भजिया फेवरेट हरे। चलिए अब संतोषी के घर से हमन जात हन। देखा संतोषी घर दिखात ना, एती से कति दिखत नहीं है। अंदर साइड है। अंदर साइड है, अंदर साइड है जी, नहीं दिखत है बस। तो अब चलिन घर। तो संतोषी से तो मिल चुका, मोर बेस्ट फ्रेंड, मोर क्लासमेट, मोर जिगरी, अउ सब कुछ हरे। ओती ओती ओहू हरे ना, वो कैसे लुका देखा ना झोला। तो चलो व्लॉग में बने रहो, घर में मिलता मैं। हाँ, बाय बाय संतोषी, बाय बोल दो ना, बाय संतोषी। बाय।